जोहार जम्मो संगी बगारिन, घोखदन का होरमर नीम दव कुना रअदर होते। तो गुचा संगी बगारो, नाम इन्ना जोक बुझवा ले एरदत, पंचे गो, पंचे गो नू नीम एवंदा अख़ोर अदिन कमेंट नना की तेंगके। ओरे ता नम्है बुझवल रई, खैका कंक नू सुगा नली। एन्दरा तली कमेंट नना की तेंगके। और ओन खेमा, खैका कंक नू सुगा नली। दूसरा नंबर ता रई नम्है, खसरा खुसरू आलस बेल एड़पा कादस। दूसरा नंबर ता रई, खसरा खुसरू आलस बेल एड़पा कादस। अन्नेम तीसरा नंबर ता रई नम्है, खसरा अल्ला गही पोट्टा एम्बा लग्गी। एन्दरा तली कमेंट ननके। तीसरा नंबर नू रई, खसरा अल्ला गही पोट्टा एम्बा लग्गी। अन्नेम चौथा रई नम्है, खैका अतखा राजी राजी कुद्दी। चौथा नू रई, खैका अतखा राजी राजी कुद्दी। और पाँचवा नू रई संगी बगारो, खेसो बैराखी साइल भर नू ओंघोन उरखी। पाँचवा नू रई, खेसो बैराखी साल भर नू ओंघोन उरखी। इबड़ा पंचोद इदी गही एन्दरा उतारा मनो कालो संगी बगारो, अदिन नीम 1 नंबर, 2 नंबर एन्ने टूड़ा टूड़ा उतारा ननके और दव लग्गो होले नम्है पैड़िन टिपके चिके। धैन। जोहार जम्मो संगी।